नमस्कार दर्शक बंधु। आज हरर स्टोरी रही एक काल्पनिक आउ कि सत्य घटना उपरे आधारित। गपटी को शुणा आगु आपण आम चैनल को लाइक शेयर आउ सब्सक्राइब निश्चय करेंगे। सोनपुरी बोली गोटाए छोटिए गाँटीए थाए। आउ से गाँव में रोथाए दीनबंधु नाम जड़े दरिद्र लोक। दीनबंधु जाति ब्राह्मण। विवाहर 12 वर्ष पर बहु पूजा तपस्या पर दीनबंधुर झीटी जन्म हुए। पूर्णिमा आउ ग्रहण समय झीटी जन्म होइथिबारु समस्ते तार ना दियंती जाह्नवी। रूपरे जाह्नवी टिके अप्सरी ठारू भी कम नुहे। जाह्नवी देखिबाकू जेमिति गुणरे मध्य सेमिति रूप गुणरे जाह्नवी कौथिरे भी कम नुहे। चाहू चाहू जाह्नवीर विवाह बयस आसी पहुँचे। हेले जाह्नवी पाई आसुथुबा समस्त प्रस्ताव भांगी जाए। कारण जाह्नवी को समस्ते अशुभ बोली कहते। कारण जाह्नवीर एमिति किछि गुण लक्षण प्रकाश पाए जहाकू देखि आखपाखर लोके ताकू अशुभ नारी बोली कहते। जो प्रस्ताव आसे जाह्नवी पाई केबे केबे जाह्नवी पाई आसीथिबा पुओकर मृत्यु हुए तो पुणी आसीथिबा पुओ प्रस्तावक घर लोकंकर मृत्यु हुए। एमितिरे दीनबंधुंकर गोटिए चिंता, जाह्नवींकर केमिति विवाह संपन्न हब। चाहू चाहू जाह्नवी को 26 वर्ष हो जाए। हेले जेते थर भी विवाह प्रस्ताव आसे केउटी ना केउटी गोटाए असुविधा हुए। आउ जाह्नवी पाई आसीथिबा बरपात्र मना करि दियंती जाह्नवीर विवाह पाई। एमितिरे दीनबंधु दिन को दिन भांगी पड़ती। केमिति निज झील को कहा सहित बाहा करिवे। एकमात्र अली झील जाह्नवी पाई घर सारा समस्तर चिंता। गाँ लोक साई पड़िशा एमिति भावी नियंती जाह्नवी एमिति अभिहाड़ी वा अविवाहित रही। हेले विधिर विधान किछि हुए तो अलगा थिला। जाह्नवीर गाँव केही हेले सांगसाथी नथांती। कारण अलगा झील माने भाबंती जाह्नवी गोटाए राक्षसीर अंश। राति से सब बेले पिशाचुणीर रूप निए। राति अधरे केउ आड़े चली जाए। हेले ए कथा कौनसी घर लोक जानते नहीं कि जाह्नवीर एमिति कार्यकलाप को कई हेले केबे विश्वास करती नहीं। जहाँ भी हो बहु घात और प्रतिघात पर शेष थर जाह्नवी पाई गोटाए विवाह प्रस्ताव आसे। विवाह प्रस्ताव भी खूब सुंदर थिला। ब्राह्मण घरर पुओ चाष कम करे। जाह्नवीर रूप आउ गुणरे बर प्रस्तावर बर पक्षरु राजी हो जाती। जाह्नवीर विवाह तिथि मध्य धार्य दिन में होइथाए। जाह्नवी पाई कौनसी यौतुक बाबदरे टंकाटीए भी बर पक्ष पक्षरु निया जाए नहीं। जाह्नवी अन्य सब गुणरे पारंगम अटे। रूप जेमिति गुण सेमिति निज शाशु घरे समस्तिंक मन नहीं चलुए। हेले जाह्नवीर स्वामी जाह्नवी उपरे सबुबले संदेह करुए। कहीं जाह्नवी पाखरे एमिति किछि गुणी मंत्र थिला जहाकू प्रयोग करी समस्त को से बस कर नेउथला। जाह्नवी पाखरे भी एमिति किछि गुणी थिला जहा द्वारा से घरर सबु काम निमिषक मध्य करुथला। जहाकू देखि जाह्नवीर शाशु घर लोक हतबाक हो जाउथिले। आश्चर्य होउथिले जे जाह्नवी एमिति केमिति करि पारुछि। किंतु एहरी मध्यरे किसी दुर्घटना मध्य घटुथला। चाहू चाहू जाह्नवीर ससुर घरर किछि लोकंकर आकस्मिक मृत्यु मध्य हेउथाए जहार कौनसी कारण न थाए। केउठारे केमिति मृत्यु हुए केही जानि पारंते नाही। एपटे जाह्नवी को विवाह करिथिबा तार स्वामी जहांकर ना थिला चंद्र जाह्नवी उपरे संदेह करबाकू लागंती। एमिति भाबंती जे जाह्नवी देहरे कौनसी ऐश्वरिक शक्ति नहले दृष्टात्मा रही। एमितिरे जाह्नवी को स्वामी जाह्नवी सह बेसी समय मध्य मिसी पारंती नाही। कारण जाह्नवी सहित जेबे भी मिसिबाकू चाहती जाह्नवी तांको स्वामी को किछि ना किछि कही भुलाई दिए। शोइबा आगरु जाह्नवी ससुर घर समस्त को गुणी मंत्र रे शुआई दिए। एक कथा केही भी संदेह करती नहीं। जाह्नवी को स्वामी शोइबा पूर्व जाह्नवी ताकू क्षीर पीवाकू दिए। क्षीर पी सारिबा मात्रे निगूढ़ निदरे जाह्नवीर स्वामी शोई पड़े।
ଆଉ ତାପରେ ଜାହ୍ନବୀ କେଉଁଆଡ଼େ ଯାଏ କେହି ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ପ୍ରତିଦିନ ଜାହ୍ନବୀ ଅଧରାତିରେ ପଦାକୁ ଯାଏ। ଘର ଛାଡ଼ି ପ୍ରତିଦିନ ବାହାରକୁ କୁଆଡ଼େ ଯାଉଛି କେହି ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଯଦି କେହି ଜାହ୍ନବୀ ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସେ କି ସାମ୍ନାକୁ ଆସେ, ଜାହ୍ନବୀ ତାକୁ ମାରିଦିଏ। ଏହିଭଳି ଭାବରେ ପରିବାର କେତେ ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ମଧ୍ୟ ହୋଇଛି ତାହା କେହି ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଆଉ ଜାହ୍ନବୀ ଏମାନଙ୍କର ହତ୍ୟାକାରୀ ବୋଲି ଜାହ୍ନବୀକୁ କେହି ବି ସନ୍ଦେହ କରନ୍ତି ନାହିଁ। ସବୁଦିନ ପରି ଜାହ୍ନବୀ ଆଜି ମଧ୍ୟ ନିଜ ସ୍ୱାମୀକୁ କ୍ଷୀର ପିଇବାକୁ ଦିଏ। ହେଲେ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ କ୍ଷୀର ପିଇବାକୁ ନେଇଯାଇ ପିଇବାର ମିଛିମିଛିକା ଛଳନା କରନ୍ତି। ଆଉ ସେଦିନ ରାତିରେ କ୍ଷୀରକୁ ପିଅନ୍ତି ନାହିଁ। ଏମିତି ଶୋଇବାର ଅଭିନୟ କରି ଚୁପଚାପ ଶୋଇପଡ଼ନ୍ତି। ଚାହୁଁ ଚାହୁଁ ମଧ୍ୟରାତ୍ରି ହୋଇଯାଏ। ଘଣ୍ଟାରେ ଠିକ୍ ଯେତେବେଳେ 1:30 ବାଜେ, ଜାହ୍ନବୀ ବେଶଭୂଷା ହୋଇ ବାହାରି ପଡ଼େ ବାହାରକୁ। କିନ୍ତୁ ତାକୁ ଜଣା ନାହିଁ ଯେ ତା ସ୍ୱାମୀ ଏଯାବତ୍ ଶୋଇନାହାନ୍ତି। ହଠାତ୍ ଜାହ୍ନବୀ ପାଦ ଚାପି ଚାପି ବାହାରକୁ ଯାଏ। ସେତେବେଳକୁ ପରିବାରର ସମସ୍ତେ ନିଘୋଡ଼ ନିଦରେ ଶୋଇଥାନ୍ତି। ଜାହ୍ନବୀ କିଛି ଗୁଡ଼ି ମନ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ତାଙ୍କ ପରିବାର ସମସ୍ତ ଘରକୁ ନିକ୍ଷେପ କରେ। ଚାହୁଁ ଚାହୁଁ ଜାହ୍ନବୀ ନିଜ ଗେଟ୍ ଖୋଲି ଦୂରକୁ ଚାଲିଯାଏ। ଚାଲି ଚାଲି ଏକ ପଡ଼ିଆକୁ ଯାଏ। ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ମଧ୍ୟ ଜାହ୍ନବୀକୁ ପଛ କରି ତା ପଛେ ପଛେ ଲୁଚି ଲୁଚି ଯାଆନ୍ତି। ହେଲେ ଜାହ୍ନବୀକୁ ଜଣା ନଥାଏ ଯେ ତା ସ୍ୱାମୀ ତା ପଛରେ ଆସୁଛନ୍ତି। ଏମିତି ଜାହ୍ନବୀ ଘରଠାରୁ ବହୁ ଦୂରକୁ ଯାଏ। ଆଉ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ମଧ୍ୟ ତା ପଛେ ପଛେ ଲୁଚି ଲୁଚି ଯାଇ ଦେଖନ୍ତି। ଜାହ୍ନବୀ ଦୂରେଇ ଯାଏ ନିଜ ସ୍ୱାମୀକୁ। ଆଉ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଗୋଟାଏ ବରଗଛ ମୂଳେ ଲୁଚିକରି ଜାହ୍ନବୀକୁ ଦେଖୁଥାନ୍ତି। ହଠାତ୍ ଯାହା ଦେଖନ୍ତି ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଆଚମ୍ବିତ ହୋଇଯାଆନ୍ତି। ଜାହ୍ନବୀ ଏକ ବିକଟାଳ ରୂପ ଧରେ ଆଉ ପଡ଼ିଆ ସାରା ବୁଲେ। ନିଜର 2 ଗୋଡ଼କୁ ଉପରକୁ ଦେଇ ମୁହଁକୁ ତଳକୁ ଦେଇ ଚାରିଆଡ଼େ ବୁଲୁଥାଏ। ଜାହ୍ନବୀ ସେହି ପଡ଼ିଆରେ ପଡ଼ିଥିବା ମଣିଷର ମଳକୁ ଖାଇବାକୁ ଲାଗନ୍ତି। ପଡ଼ିଆ ସାରା ଲୋକମାନେ ମଳତ୍ୟାଗ କରନ୍ତି। ଆଉ ଜାହ୍ନବୀ ପ୍ରତିଦିନ ଏହି ପଡ଼ିଆକୁ ମଳକୁ ଖାଇବାକୁ ଆସେ। ଏହା ଦେଖି ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୁଅନ୍ତି। ସେ କ'ଣ ସତରେ ଗୋଟିଏ ଚୋରାବାସୁଳୀକୁ ବିବାହ କରିଥିଲେ? ପ୍ରକୃତରେ ଜାହ୍ନବୀ ଥିଲା ଏକ ଚୋରାବାସୁଳୀ। ଆଉ ତା ସ୍ୱାମୀ ଏତେ ଦିନ ତା ସାଥିରେ ରହି ମଧ୍ୟ କିଛି ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ଜାହ୍ନବୀ ତା ପରିବାରରେ ମରିଥିବା ଲୋକଙ୍କ ହତ୍ୟାକାରୀ ବି ଅଟେ। କାହିଁକି ନା ଫେରିବା ବାଟରେ କି ଆସିବା ବାଟରେ ଯଦି ଜାହ୍ନବୀ ଆଗରେ କେହି ବି ପଡ଼ୁଥିଲା, ସେ ତାଙ୍କୁ ହତ୍ୟା କରିଦିଏ। ହେଲେ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଆଜି ତାଙ୍କ ପଛା କରୁଛି ବୋଲି ଜାହ୍ନବୀକୁ ମଧ୍ୟ ଜଣା ନାହିଁ। ଜାହ୍ନବୀଙ୍କ ସ୍ୱାମୀ ପୂର୍ବ ପରି ଆସି ବେଡ଼୍ରେ ଶୋଇଯାଆନ୍ତି। ଯେମିତି ଶାନ୍ତ ସରଳ ବୋହୂଟିଏ ନିଜ ଶ୍ୱଶୁର ଶାଶୁଙ୍କର ସେବା କରେ, ଜାହ୍ନବୀ ବି ସେହିଭଳି କରେ। କେହି ବି ସନ୍ଦେହ କରନ୍ତି ନାହିଁ ଜାହ୍ନବୀ ମଧ୍ୟରେ ଏଭଳି ଏକ ଶୈତାନ ଅଛି। ପରଦିନ ପୁଣି ସମାନ ଅବସ୍ଥା ହୁଏ। ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଏହିଭଳି ଅଭିନୟ କରନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଜାହ୍ନବୀ ବାହାରକୁ ଯାଏ, ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀ ତା ଆଗରେ ଯାଇ ଠିଆ ହୁଅନ୍ତି। ଜାହ୍ନବୀ ଆଗରେ ଦେଖି ଜାହ୍ନବୀ ବି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯାଏ। ଜାହ୍ନବୀ ତା ସ୍ୱାମୀକୁ ତାକୁ ଛାଡ଼ିବାକୁ କୁହନ୍ତି। ହେଲେ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ, ଯାହାଙ୍କ ନାମ ଥିଲା ଚନ୍ଦ୍ର, ସେ ଜାହ୍ନବୀକୁ ଛାଡ଼ନ୍ତି ନାହିଁ। କାରଣ ସେ ଚାହୁଁଥିଲେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ କେମିତି ପୂର୍ବ ପରି ଭଲ ବୋହୂଟିଏ ପରି ଫେରାଇ ଆଣିବାକୁ। ହେଲେ ଜାହ୍ନବୀ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀକୁ ମାରିବାକୁ ଉଦ୍ୟତ ହୁଏ। ଏହି ସମୟରେ ଜାହ୍ନବୀର ସ୍ୱାମୀ ଚନ୍ଦ୍ର ତା ସ୍ତ୍ରୀ ଉପରକୁ ଏକ ମନ୍ତ୍ର ପାଣି ଛିଞ୍ଚେ। ଜାହ୍ନବୀ ହଠାତ୍ ଅଚେତ ହୋଇପଡ଼େ। ପରିବାର ସାରା ଲୋକ ଆସି ଜାହ୍ନବୀକୁ ନେଇଯାଆନ୍ତି। ଆଉ ତାପରେ ଯାହା ହେଲା ଆଗାମୀ ଏପିସୋଡ଼ରେ ଆପଣ ଶୁଣିବେ। ଭାବୁଛି ଗପଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଗପ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଛି ହରର ଷ୍ଟୋରି ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।